जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके एक अउ नवा ब्लॉग वीडियो में। तो अभी हमन संगवारी हो रस्ता मा, अउ आज दिखाने वाला हन आप मन ला हमर नवा घर। आप मन भी कमेंट्स करके पूछत रहे कि दीदी आप मन के नवा घर के काम कहाँ तक हुए, तो आज के वीडियो में आप मन देख लू संगवारी हो। तो ये तरफ हर्षित अउ आपके भैया हे, अउ छोटे बाबू कहाँ हे? छोटे बाबू गायब है अभी, दूसर गाड़ी में। तो चला संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में आप मन ह बने रहो, है ना। आप मन ला आगे दिखाबो अपन घर ला। अउ मौसम में देखो संगवारी हो, एमे रुके हवन एकदम, मतलब अभी मौसम तो इसनेच रहिथे, एकदम बदली वाला मौसम, है ना। चलो। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं अपन घर। डिलीवरी के बाद में फर्स्ट टाइम मैं ह अपन घर में आत हूँ। तो चलो आप मन ला मैं ह दिखात हूँ कि हमर घर में अभी का काम चलत हे अउ का काम हो चुके हे संगवारी हो। तो अभी मैं ह खड़े हूँ पोर्च में, ये तरफ। पोर्च के हाल ला देखो, काय हावे तेन ला। संगवारी हो, अभी भी ना घर के पूरा काम फाइनल नहीं होए हे, तो ओखर वजह से ना देख सकत हो कि पूरा सामान फैले हवे। तो अभी ना संगवारी हो, आप मन ला हमन दिखाने वाले हैं कि हमर घर के काम कहाँ तक पहुँचे हे। तो संगवारी हो, सबसे पहले पोर्च हरे हमर घर के, देख सकत हो, ठीक ठाक साइज के, लगभग हमर हिसाब से तो ठीक है, एक आंगन बरोबर हवे, है ना जी? ओकर बाद में संगवारी हो, एक तरफ एदे काम चलत हे। काम चलत हे। हाँ, हाँ। तो एक तरफ हवे सीढ़िया ऊपर जाए बर, और सीढ़िया के बाद सबसे पहले ना बाथरूम हवे, जगह बाहर में एक ठो करवा दिए हैं। और एक तरफ देख सकत हो संगवारी हो, एक ठो गेट और एक तरफ देख सकत हो सेकंड गेट, दोनों ठो गेट हवे। तो ये वाले गेट काबर रखा है, तो बाद में बताऊँ आप मन ला। आओ बैठो, बैठो, सबसे गंदा है ना, ये बोरी में सरसों का है। ये है हमारा बैठक। हमारे ऊपर टीवी रखने के सोचे हैं, पहले हमन ह सोफा ऊपर ये से, और लाइन वाइन के काम पूरा हो गए है, पुट्टी पेंट के काम पूरा हो गए है, टाइल्स देख सकते हैं, टाइल्स अभी नहीं लगे हैं। तो चला संगवारी हो, हमारा अपना हॉल, ये है हॉल, ठीक ठाक स्पेस आवे यहू है, और एकर काम चला तो पूरे खिड़की के साफ सफाई के, इधर पुट्टी पेंट हो चुकी है, और यहू तरफ हम सोचे ऐसे टीवी रखो करके, एक तरफ सोफा रही नीचे, और एक तरफ हमारा पूजा रूम। अभी एकरो काम होना है, अभी हम थोड़ा कंफ्यूज हो गए हैं कि पूरा पूरा छुड़वा लें। और संगवारी हो, हॉल में भी ना, तो वॉश बेसिन देखिए जगह, जगह वॉश बेसिन, और एक तरफ एक ठन अउ बाथरूम, ये ले। तो किचन देखो तो संगवारी हो, मैं ना ये हरे होम किचन, कुछ ऐसा टाइप के हमारे पास बर्तन वगैरह दिखत हे आप मन ला, कपड़े के सब बिखरे हैं, काम काम चलत हे तेकर सेती। और ये सब किचन है तो अपन हिसाब से मोला लगाए हैं, आपके भैया के दूसरा डिमांड रहिस हे कि ये सब अभी ये मतलब दूसरा जगह रखूँ, ठीक है, तो ये सब मैं करवाए हूँ अपन हिसाब से। है नहीं, चलो, ये लगी है हमारे हम। अब कुछ दिख भी नहीं करा। देख, देख ना, घर कंडीशन का है। कुछ भी लिख देते हैं, काफी से दिख। मैं अपन नाम लेते हैं। है ना? तो ये रहा हमारी वो मोर किचन। अब आगे चलो, आप मन दिखात हूँ बाकी अपन रूम मन ला। तो ये वाला है फर्स्ट रूम। जैसे कलर है ना, सेम जैसे एमा हवय, हॉल में हवय, तो वैसे ही कलर कॉम्बिनेशन में हवय। दो दीवार मतलब बैठक, हॉल और सेकंड रूम, तीन जगह सेम कलर है ना? ये वाले में हमारे को फर्स्ट रूम, ये वो दिखा रहा हूँ आप मन ला। काबर कि ये वाले रूम में ही ना, दरवाजा रही। बाहर थोड़ा सा स्पेस हवय। आप मन देखिए, कभी वीडियो में बाकी ये भी थोड़ा सा अलग दिखाते हैं। और बाद में आप मन ला वो अलग दिखिए, जब सब काम हो जाए। सब काम हो जाए। फुल वीडियो देखूँ आप मन। तो संगवारी हो, ऊपर में देख सकत हो, ए तरफ भी ऐसे खुला हवे और एहू तरफ खुला हवे। तो एला ना हमन ह एकर सेती रखवाए हन कि जैसे ए दीवाल के ऊपर खेत हवे दूसर के, कल के डेट में से कुछ घर बर बनवा दिस, तो यह पैक हो जाही, तो हवा ना ऊपर से आही। से ए जगह कूलर लगने हे ते दोनों जगह, तो हवा आए के तो रहना चाहिए ऑप्शन, है ना? पूरा स्थिति एकर ना एकदम गड़बड़ है। तोला सुन ना, तोला पता हवे ना बोर के कहानी है, बोर ला खनवा रहे ना जेन समय पूरा धूल उड़े रहिस, मतलब एक बूंद पानी निकलिस ना, अब बहुत अच्छा चलत है। कुछ कुछ छुटपुट काम मन अभी भी बचेच हावे। पंखा वंखा भी नहीं लगे एकदम। बेडरूम। ए हा हल्का ओमा फीका हवे ना, तो बढ़िया लगत हे, गाढ़ा थोड़ा से ज्यादा वो लगत हे। हाँ, ये वाले भी। हमारे पास इन्हें कलर, मेन जेन हाल के भी कलर में हवे, है ना? हाँ। और ये सब आप चॉइस करें, हमारी हर चीज के चॉइस है। मछली वाले खाते हैं, लेकिन मछली वाले नहीं है, तितली वाले लगे हैं बस। ये देखो, है ना? मस्त बाहर। और ऊपर से पूरा देखो, हमारे को सब खेत खेत है, आसपास में तो बस यही सब है ना। और लास्ट पे आप हम बताते हैं, एक, दो ठो दरवाजा के राज है ना? हाँ, दो ठो दरवाजा के राज। और आपको भैया बताना चाहते हैं, बता। तो संगवारी हो, का है, जैसे ए वाले बैठक के, अब बैठक में जैसे बैठे कोई भी बाहरी आदमी है, और हॉल में कोई लेडीज हवे, जेला बाहर निकल कंफर्टेबल नहीं लगा सकते बीच में, तो एला ना हमन ये सब चीज बनवाए हैं कि कोई भी लेडीज निकलना है तो यहाँ एक तरफ से ऐसे निकल सकते हैं। ये ले, और किचन ले यहाँ तक आओ, और ये देखो फिर बाहर है, और एक गेट ये तरफ। ये मेरा आहू हा। ये तो बिल्कुल खिड़की लगे हवे दे, तेकर सेती ना संगवारी हो, दो ठिन दरवाजा हवे, एक ठो रहा ये दे, एक कोती, और एक ठो रहा ये दे, एक कोती। तो संगवारी हो, देख लिया आप मन हा। चढ़बो ऊपर में छत में। होम टूर अधूरा जलवाही, काबर कि पूरा काम अभी होई नहीं। छत में जाबो? नहीं, तो देखा दे छत में जाबो। चल, चल, वो चला ना, मस्त व्यू दिखे। हाँ, नहीं, मैं अभी चढ़े नहीं है, को छत ही नहीं चढ़े, सीधे नहीं गया अभी ना। तो बस संगवारी हो, नेक्स्ट, मतलब, आने वीडियो में मैं देखा तो काम वाम कंप्लीट हो चुका। मैं नहीं आऊँ तो आपके भैया आही तो आप मन दिखाही। तो अभी हमन हा कहीं जाए बर निकले हैं, तो सोचे आप मन कमेंट करके तो मेरा दिखा दो ऐसे करके। तो कहीं जाबो संगवारी हो हमन हा, वो खा वीडियो अपना नेक्स्ट पार्ट में देखे बर मिली। कैसे लगी हमर घर हा, कलर वाला कैसे लगी संगवारी हो, वो बताओ आप मन। काफी हवा बा, चलो। और हर चीज की खिलाई चला, पूरा कपड़ा गंदा करथे। तो बस संगवारी हो, हमर साथ में अउ कौन आहे बाबू लोग वाला नहीं दिखाता है ना, तो चलो मिलबो नवा वीडियो में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।